जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। आज मैं आप मन बर लेके आए हूँ छत्तीसगढ़ के स्वाद में बहुत ही बढ़िया जो है साग भाजी। तो हमर छत्तीसगढ़ी हमन ला बहुत ज़्यादा पसंद होथे ना, महू ल भाजी पसंद है। वैसे भाजी के वीडियो में ये चीज़ जरूर बोलथंव। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ आप मन के रिक्वेस्ट में चना के भाजी। जैसे कि मैं ह तिवरा के भाजी डाले हूँ, यानी कि लाखड़ी के भाजी डाले हूँ, बथुआ भाजी डाले हूँ, बहुत सारा भाजी के वीडियो मोर चैनल में आप मन जाके देख सकते हो, आप मन चेक करो, आप मन ला वीडियो मिल जाही। त आज मैं लेके आए हूँ छत्तीसगढ़ के स्वाद में चना के भाजी। चना के भाजी दिखे में कुछ ऐसे दिखथे संगवारी हो, ये आप मन देख सकते हो, कतेक बढ़िया नरम नरम भाजी है चना के भाजी। अउ ये देखो आप मन ह, आजकल तो वैसे चना भाजी, लाखड़ी भाजी, ये सब चीज़ देखे में थोड़ा से नोहर हो गए हे, काबर कि हर कोई बोना नहीं चाहे। अउ खाना तो सब चाहथे, पर बोना कोई नहीं चाहे, तेकर सेती। त जैसे भी मोला मिल गिस आज चना के भाजी, बहुत दिन से आप मन के रिक्वेस्ट आत रहिस हे कि दीदी चना के साग के रेसिपी डालबे ते ह, ऐसे कहिके, फिर मिलत नहीं रहिस हे, तेकर सेती थोड़ा से लेट हो गया, ओकर बर आप मन क्षमा करू। त आज मैं बनाने वाला हूँ चना के भाजी ला भांटा सन। भांटा सन बहुत मिठाथे संगवारी हो, एक घाव जरूर बना के देखो। अगर आप मन नहीं बनात हो तो, अउ बनात हो तो मोला कमेंट बॉक्स में लिख के बताओ, या आप मन कैसे कैसे बनात हो, एला भी आप मन मोर से शेयर कर सकते हो कमेंट बॉक्स के द्वारा। त चलो संगवारी हो, ज़्यादा समय ला नहीं लेते हुए शुरू करथन आज के हमर वीडियो ला, चना साग अउ भांटा के हमर छत्तीसगढ़ के स्वाद ला। कैसे लगिस वीडियो मोला आखिरी में आप मन कमेंट करके जरूर बताओ। अगर पसंद आथे त लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, अउ वीडियो में जो भी नया है, चैनल में जो भी नया है, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू, काबर कि आप मन के एक लाइक से मोला बहुत ज़्यादा आगे बढ़े के प्रोत्साहन मिलथे, अउ आपके एक सब्सक्राइब जो है मोले बहुत ज़्यादा मायने रखथे। त चलो संगवारी, शुरू करथन हमर आज के स्वाद ला, छत्तीसगढ़ के स्वाद चना के साग ला। त संगवारी हो, चना के भाजी ला सबसे पहिली हमला तोड़ लेना है, फोके फोक ला तोड़ना है, अउ एकर पत्ता पत्ता ला तोड़ना है। ये आप मन देख सकथव, अउ बाकी के जो है कड़क वाले डंठल होही, तेला हमला फेंक देना है। त अइसने मैं ह तोड़ ले हव संगवारी हो, तोड़े के बाद भाजी ला मैं बढ़िया से धो ले हव, ये आप मन देख सकथव। अउ मैं ले हव तीन ठन भांटा नान नान, सूखा लाल मिर्ची ले हव, लहसुन ले हव, हरा मिर्ची ले हव, टमाटर ले हव, अउ तिली ले हव, नमक, हल्दी। अतकी सामान में हम ये भाजी ला बनाबो संगवारी हो, बहुत ज़्यादा सामान के जरूरत नहीं पड़े। कढ़ाई में तेल डाल दो संगवारी हो, तेल गरम होइस तहान ओमे डाल दो लहसुन। लहसुन ला बढ़िया से हमला चटकन देना है, काबर कि भाजी में ना लहसुन के फोरन अब्बड़ मिठाथे। अउ ओकर बाद में एमे डालो लाल मिर्चा अउ हरियर मिर्चा ला। एला बढ़िया से हमला भूंजना है, बढ़िया से मतलब थोड़ा से एकर जे हे रंग ह अलग हो जाए बस। लहसुन ज़्यादा मात्रा में डालहू, बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो, अउ लहसुन हमर सेहत के लिए भी फायदामंद होथे। 1 चम्मच के आसपास में एमे डालहूँ तिली। तिली के फोरन ह अब्बड़ मिठाथे संगवारी हो। अगर आप मन ला पसंद नहीं है त आप मन ह एला झन डालहू। अगर आप मन ला पसंद है, अगर आप मन तिली खा लेथव त आप मन जरूर एक बार डाल के देखो। एकर बाद मैं एमे डाल दूँ भांटा ला, तिली ला थोड़ा चटकन देना है तेकर बाद, अउ हमला एला थोड़ा सा तेजे आंच में ना भूनना है, काबर कि हमला भांटा ला अभी अच्छा से पकाना नहीं है, काबर कि भाजी सन अच्छा से पक जाही। एला थोड़ा से कुरकुरात ला कहिथे ना, थोड़ा ऊपर ह ललिया जी, ऐसे सेकना है हमला भांटा ला। ते आप मन देख सकथव कतेक बढ़िया जे हे दिखत हे, अउ भांटा ह ऊपर ओकर कलर आ गे हे, अउ बढ़िया से सेका गे हे, तला गे हे, आप मन कह सकथव। त भांटा ला कम से कम 5 से 7 मिनट भूंजे के बाद संगवारी हो, मैं एमे डाल दे हूँ भाजी, जेला हम धो के रख ले रहेन। अउ भाजी ला पत्ता पत्ता ल ही तोड़ना है संगवारी हो, थोड़ा बहुत नरम होही त डंठल समेत भी डाल देना है, जैसे कि मैं डाले हूँ। एकर बाद हमला ढक के एला बढ़िया से पकाना है 5 से 7 मिनट। 5 से 7 मिनट के बाद मैं देखत हूँ भाजी एकदम नरम हो गई है, भाजी में से पानी निकले बर शुरू हो गई, आप मन देख सकथव। त बस इही करा हमला भाजी ल बढ़िया से खो लेना है। अउ एकर बाद ए जगह हमला डाल देना है टमाटर। अगर आप मन कर समय के अभाव है, आप मन जल्दी ये भाजी ल बनाना चाहत हो, त आप मन कुकर में भाजी ला डाल के एक से दो सीटी लगा सकत हो। एकर से आपके भाजी जल्दी पक जाही। टमाटर ला डाले के बाद टमाटर ला बढ़िया से हमला ढाक देना है सब्जी से। अउ ये साग से मैं ह बढ़िया से ढाक दे हूँ। एकर ऊपर में छरिया देना है नमक। नमक डाले से टमाटर गल जाही संगवारी हो। अउ डाल देना है हल्दी, हल्का सी डालना है हल्दी। बहुत जन भाजी में हल्दी नहीं डाले, पर मैं थोड़ा बहुत डाल देता हूँ। हल्दी डाले के बाद फिर हमला एला ढाक देना हे। अउ फिर से 3 से 4-5 मिनट के बाद में हम ह निकाल के देखत हन संगवारी हो, टमाटर गल गे हे, बढ़िया से खो लेना हे। बिल्कुल भी पानी वानी के जरूरत नहीं पड़े, अपने पानी में भाजी ह छूट जथे संगवारी हो। अउ ये देखो, एला बढ़िया खोते हुए, चलाते हुए हमला बढ़िया से एला पका लेना हे। कम से कम 7 से 8 मिनट या 10 मिनट भी आप मन ला लग सकथे, जब तक के भाजी ह सूखा नहीं हो जाए अउ एमे से जो पानी हे वो सूख नहीं जाए। अउ भाजी ह जे बढ़िया से पक जथे, काबर कि चना के भाजी नान नान तो होथे संगवारी हो, पके में दिक्कत नहीं होय, आराम से पक जथे। अगर आप मन ला लगे कि नहीं पक पात आपके भाजी, तो आप कुकर में सीटी लगा सकथो, जइसे कि मैं आप मन ला पहले बताओं, एक से दो सीटी लगा दहू, आधा गिलास पानी डाल के आपके भाजी पक जाही अउ आपके समय भी बच जाही। पर मोला इही तरीका से भाजी बनाना पसंद हे, त मैं ए तरीका से बनाथौं। ये आप मन देखो, कतेक बढ़िया हमर भाजी ह पक गे संगवारी हो। 8 से 10 मिनट तक मैं एला चलाएंव अउ एकर बाद एला मैं ह निकाल लेथौं, फिर आप मन ला दिखाथौं। त ये भाजी बने में ज़्यादा समय भी नहीं लगिस, खाए में बहुत ज़्यादा स्वादिष्ट, सेहत के लिए बहुत ज़्यादा लाभदायक बन के तैयार हे हमर छत्तीसगढ़ के स्वाद चना के साग। त ये आप मन देखो। त ए देखो संगवारी हो, हमर भांटा अउ चना के साग ह बनके हो गे तैयार। चना के भाजी के साग ह बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। ए तरीका से आप मन ह जरूर एक घाव बना के देखो। अउ आज के वीडियो कइसे लगिस आप मन ला कमेंट बॉक्स में जरूर मोला लिख के बताओ। त चलो संगवारी हो, ज़्यादा वीडियो लंबा नहीं करन, अउ ये वीडियो ल करथन यही कर रखत हन। मिलथौं आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।